जय झूलेलाल। मुंहिंजो नालो आहे जेवरानी रंजना। मां चवंदमि अॼु हिकु बेत जंहिंजो नालो आहे छोकर नंढिड़ो। छोकर नंढिड़ो, छोकर नंढिड़ो, छोकर नंढिड़ो, छोकर नंढिड़ो, निकितो घर खां तकिड़ो तकिड़ो, निकितो घर खां तकिड़ो तकिड़ो, हथ संदसि पे छटी प्यारी, सिर ते टोपी कारी कारी, सिर ते टोपी कारी कारी, घुमंदो आयो नदी किनारे घुमंदो आयो। उते ॾिठाई वाघू हिकिड़ो, जो उते वाघू खे जियोड़ो, जो उते वाघू खे जियोड़ो। सैकीअ वेकुट आयो नींग, शींहं ॾिठाई साम्हूं कीअं, शींहं ॾिठाई साम्हूं कीअं। शींहं छटीजे आयो टपराई, पर छोकर चालाकी कई, हिकदमि लेटी पियो धरतीअ ते, मथां कलाई ओट छटीअ जे, मथां कलाई ओट छटीअ जे। शींहं छटीजे मथां टुपी पियो, जो वञी वाघूअ वात में सो पियो, वञी वाघूअ वात में सो पियो। शींहं वठी वियो वाघू ज़ख़्मी, ॿधंदो आयो छोकर नंढिड़ो, छोकर नंढिड़ो। जय झूलेलाल।